ए भाई है ना वो। प्रणाम अगुआ भाई। प्रणाम प्रणाम। बोली। कहा तो नहीं कि बियाहवा करे के बाकी ना। काहे ना महाराज का भाई? बियाहवा करे के बाद तो मर्द पैसा कहा नहीं खदे तू हमरा के अरे टोका तलो बार अरे बार। चिंता मत करी, पैसा लिया के धले बनी बैग में से उठा के। रुक रुक लिया के देता हूं, रुके रुके। अरे महाराज हम बैग में से पैसा लिया के धले नहीं रौरे के दे खातिर ले जाई तक दे दी। हमको नहीं है कि बुझाता कि ना कथी का है। महाराज पैसा उठा के बैंक में से लिया नहीं है, रौरा दे देनी, ले जाकर रौरा दे दे। तो उहे जाते बानी दे भाई। ना ना जाई जाई। अभी ले पैसा वैसा के कोनो सारा कुली कचड़ा हो गया घरे कोनो के। ए फोन आ गेल का कहीं से? हेलो प्रणाम। नमस्कार नमस्कार। हाँ का कहता नहीं? ए जी पैसा वैसा ना भेजनी अभी ले। ए महाराज हम तो पैसा तो 4 दिन पहले ही अगुआ के दे के भेजले बनी रोला लगे। अगुआ से भेजले बानी। रोला लगे ना गइल। ए महाराज अगुआ से कहाँ भेज देले बानी, कहाँ अगुआ आइल बाना? शादी ब्याह करे के बाकी ना रहुआ। ए महाराज साचो कहता नहीं, मजाक थोड़ा करते रोला से। 4 दिन हो गए आज पैसा भेजला रोला लगे। 1.5 लाख रुपया अगुआ हाथे भेजबो अभी हम। ए तो साटा बायना करे के बा, हमरा पैसा के जरूरत बा। और अगुआ कहता नहीं कि भेज देल बानी, अभी तक ले अगुआ आइला ही नहीं खे हमरा लगे पैसा लेके। हैं देखा मिलल? रुके हम आवत नहीं अभी नहीं रोला लगे। काहे लेखा मिलल? रुके हम आवत नहीं तुरंत। आओ तनी आई जल्दी आई। 1.5 लाख अगुआ से भेजले बनी महाराज, हमरा के परेशान कर के रखले बनी लगे। इतना देरी हो गइल अभी ले ना आइलन। भइल पैसा आखिर 1.5 लाख रुपया भेज देले बनी। 4 दिन पहले ही भेजले बनी पैसा अगुआ से। महाराज यहाँ के का कहता नहीं? प्रणाम। प्रणाम प्रणाम। का कहता नहीं महाराज? ए जी मानी जे शादी ब्याह बात विचार हो गइल बा जब हाँ पैसा देव कर करार रहल हाँ। तो फिर पैसा काहे ना भेजनी रहुआ? ए महाराज हम 4 दिन पहले ही अगुआ से भेजले बनी 1.5 लाख रुपया। आ कहाँ अगुआ लिया के देले बा पैसा? तो हमरा में का गलती पर और बताई ना। अगुआ गइल हमरा दुआर पर कहन के पैसा के काम में तुम्हारे लोग के देवे के बा, तो हम 1.5 लाख रुपया बैंक से उठा के लेकर रखने तो देनी है। ए महाराज ऐसे ना चली, शादी ब्याह करे के बाकी ना। ए महाराज ऐसे काहे बतियावती रौरा? हैं हमरा पैसा ना देवे के रही तो हम बैंक में से उठा के लिया के अगुआ के 1.5 लाख रुपया देनी है, बताई रौरा। अब अगुआ नखन लेके तो अगुआ के लोग फोन करके पूछी ना। अरे बियाह तो करे तब ना पैसा उठा के लेके देनी है रौरा के। ए महाराज तो अगुआ के काहे पैसा दे देनी है? शादी ब्याह करे के बाकी ना, हमरा साटा ना करे के बा। बिना साटा ना कइले तो बारात शादी ब्याह होई ना। हबड़ाई मत सुनी। हम पैसा अगुआ गौरव दुआर पर ले बताई हम लगे ना गाड़ी भी ना घोड़ा बा, हम साइकिल से इतना दूर से आवत नहीं है। तो गौरव दुआर पर कहवन के लड़का पार्टी के जरूरत बा पैसा के साटा बना कइले वालो, तो हम पैसा 1.5 लाख उठा के लिया तो दे दे उनका के। तब बुझनी अगर नइखे विश्वास होकर तो रौरा अगुआ के लगे फोन करके बोलाई हवा पूछ लिया काहे हबड़ाइल बनी महाराज। हम पैसा दे देले बनी, फोन करी रौरा पूछी अगुआ के देले बनी कि ना। अच्छा ठीक बा, अभी हम फोन करते नहीं अगुआ के लगे। हेलो हाँ अगुआ जी। जी बोली। हमरा दुआर पर जल्दी आई। का भइल बा? आई ना है जहाँ कोनो बात बा, हमनी के कोनो मैटर बा, आई है ना हमनी के बात विचार कल जाई। माने भइल का बा? अरे कोनो बात बा, आई रहुआ जल्दी। कोनो विशेष बा? विशेष बात कोनो नहीं खे, रहुआ से राय लेवे के बा कुछ। कौची के बारे में? अरे ये शादी के ब्याह के बारे में राय लेवे के बा। अब बोली ना। रहुआ लड़की पार्टी से पैसा लेके आइल बनी? लड़की पार्टी से पैसा के कहलसा? अरे फोन आई रहलक ह, मोबाइल से बात भइल ह। रहुआ 1.5 लाख रुपया लेके आइल बनी हमरा के देवे खातिर। बा महाराज तू रौरा लड़की के बाप के बात सुनत तनी, वो अपने के पियो कर कैसे कैसे कहता नहीं? हम तो फोन कहनी है तो कहता लो कि हाँ 1.5 लाख रुपया हम दे देले बानी, लेके गइल बारन देवे खातिर। अरे महाराज लड़की के बाप पियो कर रौरा से आगे ही कहले रहनी कि उ पियला नशा करला बेचारा, उ काहे के हमरा के पैसा देवे जाओ। आई ना हमरा दुआरो पर, आई ना एक बार। अरे तो बोली ना बात का बा? अरे बात बा इहे, हमनी के आप सलट लिए अपन राय सलाह कल जाई कुछ। अच्छा हाँ ठीक बा हम आवत तनी। आई जल्दी आई। ठीक बा आवत तनी। ठीक बा। बुझी महाराज देखी हम तो पाई पाई जोड़ के हम 1.5 लाख रुपया बिटोरनी है। बताई अगर हम ऐसा करे के रहती तो हम गाड़ी घोड़ा ना किनती। बेटी के बियाह करे के हमरा तो जहाँ तहाँ से उधार पैसा लेके बिटोर के 1.5 लाख रुपया हम अगुआ के देनी। पक्का वो अगुआ झूठ बोलता रहन। रहुआ टेंशन मत ली, हमरा अगुआ के बोलैले बानी। अगुआ आई आला बारन, रहुआ अस्थिर रही चुपचाप। देखी सब निकाल दी अगुआ पैसा ही। हाँ तो ले ले होई तो रौरा बोला के बतिया ली। ठीक बा। तो बोला के बतिया अपने पता लग जाए। ठीक बा, रहुआ तनी साइडवा में हो जाई। मिश्रा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। का बोली जी का कहत रहनी मिश्रा जी? कहत रहे लड़की पार्टी पैसा देले बा।
के रौरा से कहलत है महाराज? अगर लड़की पार्टी हमरा के पैसा देले रही तो रौरा के लिया के ना देती हम। तो फोन आई रहलक ह, फोन कैले रहनी ह, अच्छा तो उ लोग कहता लोग कि पैसा दिया गइल बा 1.5 लाख रुपया। एगो बात कही मिश्रा जी, वो बहुत बेकार आदमी बाड़ा सो। हमरा लागत न ओकनी के बियाह करे के नहीं के, ठीक बा? तब हम बियाह शादी हम ना करें। ये इतना झूठ बोले ऐसे कि हम कैसे करें? पैसा मिली होइल ही ना तो ना होई। अरे महाराज जी, हमरा के पैसा देतो सन तो हम रौरा के लिया के ना देती। उ तो पैसा गोटा करे के फेर में लागल बाड़ा सन, ओकनी के लगे पैसा होता। उ तो कहता लोग कि 1.5 लाख रुपया हम दे देले बानी। एकदम झूठ बोलत तारा सन। हमरा के पैसा कहाँ देले बाड़ा सन महाराज? बाप रे काजी तोरा कम पैसा नहीं के देले? अच्छा रौरा सही सही बता रहा हम पैसा देवे कि ना 4 दिन पहले 1.5 लाख रुपया करिया पोलिथीन में रौरा के बने बांध के देवे मोटरसाइकिल पर रौरा खड़ा रही तो दुआर पर हमरा आके। बाप रे पैसा रौरा दे देले बानी? अच्छा रौरे बताई करिया पोलिथीन में बांध के देवे हमरा दुआरा पर रौरा खड़ा रही तो ये तो कहीं दिमाग से उतर गइल है। पैसा बुझाते ही दे दे। बताई रौरा केहू के बेटी बहन के बियाह शादी ना होखे देम? हमारे गरीब बने कर मतलब हमारे बेटी बहन के बियाह ना शादी ना होखे के चाहिए। ए लागत नु कि हमरा भोर पड़ गइल बा, घरे गइल बानी। ए महाराज शादी बियाह से खेलवाड़ कइल जाला। अरे हमरा भोर पड़ गइल होई, घरे रखल होई कहीं। घरे रखल है बताई यहाँ के हमरा के बोला तनी फोन क के पैसा ना देम तो बियाह ना होई। बताई ये कोनो बात होला? ये हमरा दिमागे से एकदम उतर माने रौरा दिमाग से उतर गइल एकर मतलब हमारे बेटी के बियाह ना होई। ए महाराज तो रउआ पहिले है न कह देवेला कि 10,000 रउआ दे देम, 10,000 रउआ दे देम, हम बियाह शादी करा देम। दिमाग से एकदम उतर गइल। अरे बताई इतना रौरा पैसा पैसा चाहिए? चाहिए रहनी है हमरा बताई हम देले बानी कि ना 1.5 लाख रुपया जहां तहां से उधार पैसा मांग के पैसा देहमी हम। ई रउआ शोभा देता। देखिए हमरा से गलती होल भाई, कहीं रखा गइल बा पैसा, ठीक बा? हमरा तनको याद नहीं के आई। अच्छा हाँ, एक दिन गई रहनी भोरवा गड़िया से। हां तब देहे कि ना रौरा के बताई दे देले बना शायद घरे होई। तो बताई कितना रउआ हमनी के घुमैनी हैं? हेने फोन करा होने फोन करा तब रउआ के बुलावल गइल बीच में। यहाँ ही समझी। अच्छा तो कोनो बात नहीं खे, हम दे देम। तो देख के हम देम कि ऐसे साटा महीना कैसे होई हमारा कई कहां से शादी बियाह रौरा होई। पैसा जाके घर से लिया के यहाँ के पैसा दी। अरे तो अब हम का करी? हमरा बुझाता नु कि लइकवा के एडमिशन मुंबई करैनी नु, तो वही में बुझाता पैसा दिया गइल बा। शादी बियाह ना होको। ना शादी ब्याह करी लो महाराज, हम दे तो बताई ना कहां से करम हम कहां से देम पैसा? तो अब 10 आदमी के बिटोरम सन। अरे 10 महाराज आदमी के बिटोर के जूता चप्पल से पिटवाएम सन। ई सब काम धंधा ठीक नहीं खो वही कइला ई अरे बेईमानी तो कइल। गलती से हमरा बुझियो कि हमार पैसा तो लइका के एडमिशन मुंबई करा देले बा। ना रौरा चलते हमारी इज्जत खराब होखनु। हमरा द्वार पर से बारात घूम के चल ना, जाओ ना, करी किला घूम लो। के चल जाओ। शादी बियाह हम ना करेम। ना रुकी ना रउआ महाराज समझी अपन। हम समझत नहीं। बिना पैसा हमरा ना मिले त हम केगा से करम? सुनिए भैया हमरा के कहीं से कर्जा पैसा रौरा काट के हमरा पैसा दी कि हम यहाँ के दी कि हमार शादी बियाह हमरा रौरा करी ना, हम पैसा दे दे। ना ना ना, हम बिना करी पैसा के हम साटा महीना कैसे करेम? कहाँ से पैसा देम हम? देखिए हम लोग के हाथ जोड़ते ना नहीं होई। कोनो उपाय करके हमारे पैसा दी कि हम यहाँ के दी कि हमारे घर शादी बियाह हो। ए जी हम रौरा के पैसा दे देम मिश्रा जी। कोनो दे उपाय ना दी नहीं दे दी के। लिया के महाराज पैसा अगर अभी हमो सब दे दिए कार्ड छपा गइल बा हिते पुरते में सब चल गइल हमरा पर गोड़ पर तने हमरा हाथ माने हमर पैसा दिवा हमार 2 दिन टाइम बा औरी साटा महीना करे के एकरा बाद हमरा फुर्सत नहीं है शादी बियाह ना। रौरा कल हम पैसा ना, रौरा के दे कोनो देम। उपाय नहीं है, पैसा चाही त चाही तबे शादी बियाह होई ना त ना होई। अच्छा ठीक बा, कोनो व्यवस्था करत तनी, ना होई तो कल ही ना हम दे देम रौरा के। होइए ना सकता। पैसा चाही त चाही। हम दे देम मिश्रा जी रौरा सुनी कल। एगो बात बा रौरा अगर पैसा लिया के ना देम तो हमनी के पंचायत रौरा बिटरेम सब। अगर काल पैसा काल तक नहीं खे आवत तो पंचायती होई और ओकरा बाद समझो 10 आदमी गांव समाज के लोग जानी तो बुझम रहूगा। काल केवनो हालत में पैसा रौरा लिया के दे देवे के भैया के। ना तो हमनी के तो बिटोबे करम 10 आदमी के। गजब टू विवाद आदमी।